गुरुवार रे धन पूजा करने उचित नुहे। गुरुवार रे लक्ष्मी पूजा कले अशुभ। एही दिन रे धन देवा नेबा मना। किंतु प्रश्न हेउछि एहा पछरे शास्त्रीय कारण कौन? आपण कौन यह जानिछंती कि? जय लक्ष्मी नारायण। आपण समस्त को मो चैनल को पुणी थे बहुत बहुत स्वागत। गुरुवार दिन कौन नियम एपरी रही जहाँ आमको पालन करने को पड़े। यही वीडियो रे आमे माने संपूर्ण जानिबा ओ ई कथा को भल भाबरे बुझिबा। प्रथमे जानिबा गुरुवार केउ देवता ओ देवींकर दिन ओ गुरुवार दिन केउ ठाकुरन को पूजा अर्चना करा जाए। श्री विष्णु, बृहस्पति देव, श्री सत्यनारायण, माँ अन्नपूर्णा, दत्तात्रेय देवंक दिन भावे मना जाए। बृहस्पति देवंकु ज्ञान, धर्म, सुचिता, पतिव्रता, परिवारर सुखर कारक भाବରେ माना जाइଥାଏ। ଏହି ଦିନରେ ଧନ ତୁଳନାରେ धार्मिकता ଓ मन पवित्रता को अधिक प्राथमिकता दियाजाए। गुरुवार कहीं केवल धन पूजा करा जाए नहीं। प्रथमे आमे एहाको बुझी नबा। धन तत्व बृहस्पतिंकर तत्व नुहे। अधिक धनर इच्छा शुक्र तत्व सहित युक्त। किंतु गुरुवार बृहस्पति तत्वर ही दुई शक्ति एका परे की तीव्र विरोधी मध्य। तेणु गुरुवार केवल धन पाई लक्ष्मी पूजा, धन पाई उपाय करने को विरोध करा जायछि। बृहस्पति धर्म और ज्ञान प्रतीक। एही दिन रे जदि आमे केवल धनर आकांक्षा उपासना करूँ ताहाले ज्ञान और धर्म तत्व मध्य कमी जाइଥାଏ। तेणु एहाकु शास्त्र मध्य अशुभ बोली कुहे। बृहस्पति प्रसन्न हेले धन स्वतः आसे बोली शास्त्र रे कहा जायछि। जदि गुरु प्रबल तेबे धन, बुद्धि, मान, सम्मान, परिवार सुख सहजरे आसीथाए। तेणु एही दिन रे धन पूजा करिबा दरकार नुहे, बरम बृहस्पति को प्रसन्न करिबा दरकार। एही दिन रे केवल धन पाई पूजा कले भौतिक लाभ प्राथमिक होई जाए, जहाँ बृहस्पति तत्व को विपरीत। तेणु लक्ष्मी तथा बृहस्पति अलगा तत्व। गुरुवार रे लक्ष्मी पूजा किंबा केवल धन पूजा बृहस्पति तत्व को कमजोर करे बोली मध्य मन जाइଥାଏ। एही दिन धन तुलन रे संस्कारिकतार महत्वपूर्ण। गुरुवार रे सत्य, व्रत, पति पत्नी संबंध, परिवार शांति, भक्ति एही सबु को मध्य प्राधान्य दिया जाइଥାଏ। तेबे वर्तमान जानिबा गुरुवार किछि मुख्य नियम गुड़िक जहाँकि शास्त्र अनुसार मध्य वर्णित अछि। प्रथम कार्य हलदिया वस्तु खाइबा दान करिबा। जेहेतु बृहस्पति हलदी वर्णर कारक, तेणु हलदिया वस्त्र, चना डाली, हलदी, कदली, काबुली चना इत्यादि दान करिबा द्वारा शुभ फल मिले। द्वितीय कार्य आपण जहाँ करिबे बासन एवं बाड़ी सफा सुतरा सबू एही सबू कार्य आपण पूर्व दिन ही सारी देथिबे। स्वच्छता ही बृहस्पतिंकर प्रिय बा गुरुंकर प्रिय। एही दिन रे अस्थिरता, झगड़ा, झंझट ए सबू घरु दूर रे रखिबा पई कुहा जाए बा घरे झगड़ा करिबा मध्य उचित नुहे। गच्छ काटिबा, घरे बाड़ मरामती न करिबा ए सबू मध्य न करिबा आवश्यक। गुरु बुद्धि और शांतिर मध्य प्रतीक। तेणु कटाकटी कार्य को मध्य अशुभ कुहा जाए। धूसर, कला रंग ए सबू को पिंधिबा उचित नुहे। एही दिन पीत वस्त्र, धला ए सबू रंग पिंधिबा मध्य शुभ और ए सबू रंग मध्य शुभ। धन, ऋण ए सबू फेरेबा किंबा आनिबा, धन देबा और नेबारे बृहस्पति दोष पड़े बोली कहा जाए। ताहले गुरुवार रे आपण माने कौन पूजा करिबा उचित? मु आपण मानकु जेपरी आरंभरु कहिली श्री विष्णु, बृहस्पति देव, श्री सत्यनारायण, माँ अन्नपूर्णा, दत्तात्रेय देव एही समस्तंकर पूजा करिले घरे शांति, सफलता, ज्ञान और पवित्रता मध्य बढ़े। विवाद, झगड़ा ए सबुरु मध्य दूर रे रहिबा आवश्यक और क्रोध मध्य न करिबा। एही दिन ए सबू न करिले ही भल, कारण गुरु शांतिर प्रतीक। एही दिन रे शांत मन रे रहिबा आवश्यक। तेबे वर्तमान जानिबा गुरुवार रे कौन करले शुभ फल मिली थाए। प्रथमे तो विष्णुंक मंत्र जप करिबा, जहाँकि हेउची ओम नमो भगवते वासुदेवाय। यह कहिले गुरु दोष ह्रास पाए। द्वितीय सत्यनारायण व्रत मध्य आपण माने करि परिबे, जहाँ द्वारा कि परिवार रे शांति, समृद्धि और वृद्धि आसे। तृतीय काम हलदिया वस्त्र पिंधिबा, यह गुरु ग्रह को शक्तिशाली करे।
चतुर्थ गाई को कला खुआइबा। एहार अर्थ हेउची भल काम कले भल परिणाम मिले, जहाको जेते भल व्यवहार करिवे सेमिति फल मध्य फेरी आसिबो। अन्य भाବରେ କହିଲେ ଯାହାକୁ ଭଲ ଦେବେ ସେଠାରୁ ଭଲ ମଧ୍ୟ ପାଇବେ। ତେଣୁ ଉଦାହରଣରେ ଏହା କୁହାଯାଇଛି ଯେ ଯଦି ଗାଈକୁ କଳା ଖୁଆଇବେ ସେ ଭଲ ଦୁଧ ଦେବ। ସେହିପରି ଜୀବନରେ ଯାହାକୁ ଓ ଯାହା ପାଇଁ ଭଲ ମଧ୍ୟ କରିବେ, ଭଲ ଚିନ୍ତା କରିବେ, ଭଲ ଫଳ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ହିଁ ମିଳିବ। ଗୁରୁବାରରେ ନୂଆ କାମ ଆରମ୍ଭ ନ କରିବା ଉଚିତ, ଯେମିତିକି ନୂଆ ବ୍ୟବସାୟ, ନୂଆ ଗୃହସ୍ଥୀ, ନୂଆ ବସ୍ତୁ କିଣିବା ଗୁରୁବାରରୁ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ମନା। ଏହାକୁ ଗ୍ରହ ଶକ୍ତି ଅସ୍ଥିରତା ବୋଲି ମଧ୍ୟ ଧାରଣା ରହିଛି। ହେଲେ ଯାହାକୁ ନିୟମିତ କରୁଛନ୍ତି ସେଗୁଡ଼ିକ କରିବାରେ କୌଣସି ମଧ୍ୟ ଦୋଷ ନାହିଁ, ସେଗୁଡ଼ିକ ଆପଣମାନେ କରିପାରିବେ। ଗୁରୁବାରର ଗୋଟିଏ ଦିନ ପୂର୍ବରୁ ହିଁ ଘରକୁ ସଫାସୁତୁରା ରଖିଦେଇଥିବେ। ଗୁରୁବାର ଦିନ ଘରେ ଅଧିକା ସଫାସୁତୁରା କରିବା ମଧ୍ୟ ଉଚିତ ନୁହଁ, ଯାହାକି ଶାସ୍ତ୍ରରେ ମଧ୍ୟ ରହି ଆସୁଅଛି। ତେଣୁକରି ଆପଣମାନେ ତାର ପୂର୍ବ ଦିନରୁ ହିଁ ଘରକୁ ସଫାସୁତୁରା ପରିଚ୍ଛନ୍ନ ରଖିବେ। ସେଇଦିନ ଅଧିକ ଭାବେ ଆପଣମାନେ ସଫାସୁତୁରା କରିବେନି, କିନ୍ତୁ ଯେତିକି ଆବଶ୍ୟକ ସେତିକି ସଫାସୁତୁରା ଘରକୁ ରଖିପାରିବେ। ଏହା କରିବା ଦ୍ୱାରା ଘରେ ଶାନ୍ତି, ସଫଳତା, ଜ୍ଞାନ ଓ ପବିତ୍ରତା ମଧ୍ୟ ବଢ଼େ। କାରଣ ପୂର୍ବତନ ଋଷିମାନେ ଏହି ଗୋଟିଏ ଦିନକୁ ଶାନ୍ତି, ସଫଳତା ଓ ଧର୍ମର ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଧାରିତ କରିଥିଲେ। ସମାଜରେ ଶାନ୍ତି ରଖିବା ଓ ପରିବାରକୁ ଏକତ୍ର ରଖିବା ପାଇଁ ଏହି ଆଚାରଟି ଗଠିତ ହୋଇଥିଲା। ଗୁରୁବାର ଦିନ ଚୁଟି, ନଖ କାଟିବାକୁ ମଧ୍ୟ ଅଶୁଭ ମନାଯାଇଥାଏ। ପରମ୍ପରା ମଧ୍ୟ କୁହେ ଏହା କରିଲେ ବୃହସ୍ପତି ଗ୍ରହର ଶୁଭଫଳ କମିଯାଏ ଓ ଘରର ଆର୍ଥିକ ଶକ୍ତି ମଧ୍ୟ ହ୍ରାସ ହୋଇପାରେ। ଆଧୁନିକ ଦୃଷ୍ଟିରୁ ମଧ୍ୟ ଏହା ଏକ ପରମ୍ପରାର ଅଂଶ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେପରି କହିଲି, ଘରେ ଝାଡ଼ୁ ପୋଛା କମ୍ କରିବା। ଗୁରୁବାର ସକାଳେ ଘରକୁ ଅତ୍ୟଧିକ ଝାଡ଼ୁ ପୋଛା କରିବାକୁ ମନା କରାଯାଏ। ଏହା କଲେ ଘରର ଶୁଭ ଶକ୍ତି ବାହାରିଯାଏ, ଆର୍ଥିକ ସ୍ଥିରତା କମିଯାଏ ଓ ହାଲୁକା ପୋଛା ତେଣୁକରି କରାଯାଇପାରେ। ଏହିସବୁ ପ୍ରତ୍ୟେକ ନିୟମ ପଛରେ ଗଭୀର ଶାସ୍ତ୍ରୀୟ ଓ ଜୀବନ ଦୃଷ୍ଟିର ମଧ୍ୟ ଅର୍ଥ ରହିଛି। ଆମେ ଯଦି ଗୁରୁବାରରେ ଧର୍ମ, ଜ୍ଞାନ ଏସବୁକୁ ହିଁ ପ୍ରାଧାନ୍ୟତା ଦେବା ଓ ସୁଚିତାକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟତା ଦେବା, ତାହେଲେ ଧନ ଓ ସଫଳତା ମଧ୍ୟ ସ୍ୱତଃ ଆମ ପଛେ ପଛେ ଆସିବ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଛି ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ ଓ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଯଦି ମୋ ଦ୍ୱାରା କିଛି ବି ତ୍ରୁଟି ରହିଯାଇଥିବ ତାହେଲେ କ୍ଷମା କରିବେ। ମୁଁ ଯେତିକି ଜାଣିଥିଲି ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ମୁଁ ସେତିକି ସେୟାର କଲି। ଆପଣମାନେ ଯଦି ଆଉ କିଛି ଜାଣିଛନ୍ତି ତାହେଲେ ମୋତେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ମଧ୍ୟ ଜଣାଇ ପାରିବେ। ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣମାନେ କ'ଣ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହା ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇ ପାରିବେ। ଜୟ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ।